रोहित आ कोहली के धमाकेदार वापसी। इंडिया और इंग्लैंड के बीच होखे वाला वनडे में कौन मारी बाजी। सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज हमारे साथ फिर से जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब जानल जाए विस्तार से। पांडे जी, भारत आ इंग्लैंड के बीच बड़का घमासान होखे वाला बा आ काल्हे से वनडे सीरीज शुरू हो रहल बा। हाँ तिवारी जी, रोहितवा कोहलीवा सब लौट के आ गईल बा। अब तो इंग्लैंड के ठोक ठोक के चोखा बना दी। सही कहनी पांडे जी। ई T20 में तो सूर्या भाई के कप्तानी में टीम एकदम रॉकेट जैसन उड़ल। अब रोहित इंग्लैंड के धूल चटावे के लेल तैयार बा। लेकिन हम सोचत तनी तिवारी जी, पिच कैसन रही। नागपुर के VCA स्टेडियम में गेंदबाज के मजा मिली कि बैट्समैन के। देखिए पांडे जी, पिछला बार यहाँ 354 रन बनल रहे, मतलब बल्ला खूब बोले वाला बा। लेकिन वरुण चक्रवर्ती के गेंदबाजी देखले बानी न, जब घुमा के डालेला तब बल्लेबाजन के पानी निकाल देला। हाँ तिवारी जी, चक्रवर्ती तो चक्कर में डाल देला बल्लेबाजन लोगन के। आ बुमराह के चोट से बाहर होके के बाद एकरा जिम्मेदारी और बढ़ गईल बा। आई इंग्लैंड वाला लोग तो हमेशा नटखटपन करेला। फिल साल्ट तो पलक झपकते रन बना देला, लेकिन हमनी के बिश्नोई, शमी, कुलदीप सब तैयार बारन। एकदम सही कहता ने पांडे जी। काल्हे तो नागपुर के गर्मी बढ़ जाई आ हमनी के तो लिट्टी चोखा लेके मैच देखे के तैयारी कर लेले बानी। अब तो बस काल्हे के इंतजार बा। आप लोगन का सोचेली कमेंट में ज़रूर बताई आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।